हमारा घर में न कोनो चीज के कमी नहीं के नहीं है और ससुरा सब बनल बाटे। भगवान हमनी के नजर न फेर ले बाना, लेकिन एक ही चीज के जा कमी बाटे, शौचालय नहीं खे बनल बा। हमार पति मोय चीज लिया के तन लरानी खा ल पी ल, लेकिन लागत त हम केहर जाए कनिए बोरिया बानी कोई देखी त का कही। का बड़बड़ा तड़ू हो हे जे बैठल बड़ू अकेले कोनो बात बा का? कौन देखिए आपसे कोनो चीज के हमार शिकायत नहीं की, लेकिन एक चीज के बाटे समझनी ना। कौन चीज के शिकायत बा हो? का हमरा में कमी बा? हम ठीक नहीं खी। ए धनिया हमारा सामने घूघता न तड़ू लजा तड़ू का? कहले हनी हाँ। भाई कुल मैं लिया के खियाओ तनी पियाओ तनी, शौचालय को ना बनवा देती हैं आप आए। ए धनिया देख कमाई में न तो शौचालय बनवा दे। तो जब कमाते बटलाई बन तो खाए वाला कम ले आई बनवा दी अर्जेंटली ना बा। अर्जेंटली बाबू बताई हम तो एने फरियाली ना, तू एने ओने फरियाली हो का पेने ओने फरियाल ही। हाँ भुला गए निकाल के पतो हनी बेटी नहीं कि गांव से बाहर निकाल के चल जाई के हरियो समझनी। तो जो फिक्रे नहीं के हमारा ठीक कहता हूँ, ठीक कहता हूँ। सब कर गोतिया देत के मैं अपन माई दर्जा के हमरा के बैठेली सब मोय के मोय एगो हम बानी एकदम डाटल बिलार बनल बानी। ए धनिया देखो चिंता चुप मत। रहे बस धनिया धनिया करे ना खालसा। एगो शौचालय अब नहीं की बनवाओ, एगो चहेटन बाना के उनकर दू गो लैट्रिन बाटे, एगो मर्द खाती एगो मेहरानो खाती, एगो हमरा घरे ये कोई खाती नहीं के। हाँ तो उनकरे कहा चल जो आ सोच को चले ये कोनो कहा नाम भइल जांगर नहीं के तब हम उनका घरी जाई आय। तार जांगर में घून पड़ गइल बा ना जा सकेलू, तारा सोच लागल तो तू ही ना जइबू। तो हर जांगर में घून पड़ल बा ही से त नहीं खे बनत। हाँ मैंने फरियाल ही ना, तू अपन देख कि तार लागल बा त का करबू। आ देखो खिसियाइल ना जाला, हम तारा के ना एक आध महीने में सोच बनवा देम, टेंशन मत ला। हमारा पापा के कबू फगुआ ना आवेला और आपके एक दो महीना ना आवेला, वो हर बात का कहना कि फगुआ में तो कपड़ा खरीद दे। फगुआ बीत जला 3-4 साल हो गए तबो ना खरीदाइल ना। तो हम तार पापा ना हई, तार भतार ना हई। तू हम तो हमारा आइले तो हो गए 1 साल, अब तक से ना बनल। हम तो वही बार तू कहत रहा कि बन जाई, अब बन जाई, टेंशन मत ला। ठीक बा जा तनी हम बाजारे। दिन भर लेकिन पलायन मेरे के बाजारे जाता नहीं झाड़ झड़ के चल जाता ना। एगो लड़का हो सबो नहीं का सुधार आता। चली रे दादा कैसे तो लाग गइल बाटे में दाम रे दादा। ओहे दादा का करे खइला बिना हमार जीवे नहीं खे मानत। आई यार लगते रहता दिन भर, हम केहर जाई। चल अपन उपाय लगाई। बाप रे बाप माई रे माई इहो जान ले बीमारी बाटे गैस वैस। आहे बाप 11-12 बजे वाला बात है, अभी तक ले हमारे बहनी ना बनल। अब तक ले कहूँ अबे ना कैल सन। एक घड़ी उ रहे लगन के दिन रहे, सर्वा दिन भर धका धक चलत रहे। आ ये दिन बा से लागल बुगे है ना दबले दबाल ओनिया का जाता बड़ा जोर से लागल बुगे। जोर से लागल बता फीस जमा कर तब जा। फीस लागेला? अच्छा से तिहे के बका बड़ा पैसा खर्चा कैले बनी तब बनल बा। जाके आवत तनी जोर से लागल हो, बात समझ। है ने सुन पहले 20 गो रुपया लगी एक बार कर हट। हम जाते हैं ना सुनबा अरे जल्दी फरिया के निकल निकल निकलबे तब ना पता चली का जान तो घुसला से हो जाई। ओए माई ए अल्ली ही पैसा एकदम पकड़ पकड़ ए स्प्रे से भल सुन है। अरे अब हो अरे 5 मिनट इंतजार कर तब जाई। 5 मिनट इंतजार करब त हमर हो जाई। बड़ गजब आदमी बड़ हो, एकदम तावे पाई रह तबे आइलू हो, पहले ही ना आई रह तू। ए धीरे धीरे छोड़ा बुझा तक हमरो जरा तक। आहे बाबूजी अब बर्दाश्त नहीं होत। हे बाबूजी का जब इतना दरिंदा हो गइल बानी कि एक बार में दूध को पास करावे लगनी। हां हमारे दस देबू कबे ले चिल्ला तड़ी ए रुका 5 मिनट ना मर दे। ए भैया हाथ में गोड़ में बांध के रखी के खूंटा गाड़ दी का। के भागल ली हमार दोस्त नहीं क्या बाबू। अरे सुन ए कवची आया तहारा चक्कर में 20 रुपया हमर गइल। का 20 रुपया के हमारी इज्जत चल गई तो मैं चल गई रहती था। हां तहारा के रोकत रही ना तब बोले के चाहिए आपको ना कि मेरे को बांटे। कल इन्हें 5 मिनट रुको
कौन ची कहला ना 5 मिनट रुक के अरे बाबू तू जितना सुनलू जोर से हो? लागल लगे भूला गेली अंदर गेली ओकर मुंह देखनी पर मैं सटाक गइल अपने धुन रे टले बाड़ू अपने धुन रे टले बाड़ू हमारे दोस्त दे तड़ू जा पैसे दे आई। पैसे दे हाँ पैसे दे हम कने के बैठे हमारा कने के बैठे नहीं खे बैठे के तो तहरे चलते उ भागल ह ता 20 रुपया हमारे डांड गोल तहरे हाँ चलते कुछ नहीं की जात दे दिन हम केस कर दे जाके सीधे कुड़नी केस कर दे हम पैसे दे गजब पागल से भेंट हो गेल मर दे पैसा दे नहीं पैसा नहीं जा फरियाला ना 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 नहीं हो हमारा गई नहीं जाए के हमारा पति बनवा दिए 2 महीना में बस ए तो दू- मुंह ना तक कोई के हम यहाँ और जाके फरिया ले कैसे हरत फरियाले हो काहे ना फरिया ले हो, जान तो सुना 10 ना। बीघा के मालिक बानी अरे बतिया सुन 10 बीघा के मालिक बड़ो तो अब हेटे ना बगोई रहबे ना हाँ। झरपेटना के खेत में त डंटा लेके लखे देले ह हम बना खेत में जाए बमन लगे हम देख लेब करके दे हाँ पैसा दा बतावा हो तो भलाई के जमाने में भी पैसा खाती एक ही घर में 2 आदमी ठकेल देता ना हां कोनो केतना नियम चाचा भइल बोलता हो? काहे नहीं इज्जत के ना बात बा बाबूजी इज्जत के बात हम कौन तारी इज्जत लूट लेले बानी तब हम कह रहे थे हमर लुटाइए गए तो बमन कौन मुंह देखाईती हम कौन अपन मुंह देखै तू का दूसरों को मुंह बका अरे सही मेरे दादा आजकल के आदमी बेशरम होता ना मुंहे लागल बेकार बात माने हम बेशरम बा तारा शरम बाटे ए ओनिया कहां जा तरू काहे ना जाई इज्जत करबे तो जेबे करब हम दून बाजे तोहरे बाजी ए चलो त तनी कैसे चलू लू जा ये भाई के बना के मुंह देख ले रनी रे गजब मेहरारू से पाला पड़ गेल बा अब हम का करी देहात में शौचालय का महत्व केहू समझते नहीं खे ये शहर रही तो पटना दिल्ली रही तब न बुझाई तो हमहू गए रही एक बार पटना लागल है जोर के जब एहर हर तकनी तो रेलवे स्टेशन के बगल में शौचालय रहे ससुरा 50 रुपया दे के हम सोच कोई नहीं आ तब वजह से कोई नहीं आ गांव के लोग सोचता बाप कि रे फ्री बाप, के बा बड़ा जोर से लागल बा। लैट्रिक में घुस जाई चाचा। 1 रुपया दी ना का बचा ए का रे बड़ा जोर से लागल बा जोर से लगल बा हाँ तो रुका इजे रह इजे रही हाँ देखो हमको रोका मत हमरा ना बड़ी ताव बा का बता जा जा पूरा कहब तू हमार लो, दिमाग पैसा यही तरह बा। खराब है दे हम पैसा केहू के रखी ना हाँ। पैसा हम पहले ही दे दी ना यही तरह अमल करियो हम चोर बदमाश ना हई तो के कहला कि तू चोर बदमाश हो बदमाशी कैले हो तो हम देखे थोड़ा गोल बनी जा हाँ तो हो ध्यान जही करी दादी मेरे बिना पैसा देले घुस गेली ना जब इहो जाई ना भीतर से तब समझ में कराए आई देहात में शौचालय का महत्व केहू समझते नहीं खे ये शहर रही तो पटना दिल्ली रही तब न बुझाई तो हमहू गए रही एक बार पटना लागल है जोर के जब एहर हर तकनी तो रेलवे स्टेशन के बगल में शौचालय रहे ससुरा 50 रुपया दे के हम सोच कोई नहीं आ तब वजह से कोई नहीं आ गांव के लोग सोचता बाप कि रे फ्री बाप, के बा बड़ा जोर से लागल बा। लैट्रिक में घुस जाई चाचा। 1 रुपया दी ना का बचा का रे बड़ा जोर से लागल बा जोर से लगल बा हाँ तो रुका इजे रह इजे रही हाँ देखो हमको रोका मत हमरा ना बड़ी ताव बा का बता जा जा पूरा कहब तू हमार लो, दिमाग यही पैसा तरह बा। खराब है दे हम पैसा केहू के रखी ना हाँ। पैसा हम पहले ही दे दी ना यही तरह अमल करियो हम चोर बदमाश ना हई तो के कहला कि तू चोर बदमाश हो बदमाशी कैले हो तो हम देखे थोड़ा गोल बनी जा हाँ तो हो ध्यान जही करी दादी मेरे बिना पैसा देले घुस गेली ना जब इहो जाई ना भीतर से तब समझ में कराए आई पटाना लागल है जोर के जब एहर हर तकनी तो रेलवे स्टेशन के बगल में शौचालय रहे ससुरा 50 रुपया दे के हम सोच कोई नहीं आ तब वजह से कोई नहीं आ गांव के लोग सोचता बाप कि रे फ्री बाप, के बा बड़ा जोर से लागल बा। लैट्रिक में घुस जाई चाचा। 1 रुपया दी ना का बचा का रे बड़ा जोर से लागल बा जोर से लगल बा हाँ तो रुका इजे रह इजे रही हाँ देखो हमको रोका मत हमरा ना बड़ी ताव बा का बता जा जा पूरा कहब तू हमार लो, दिमाग यही पैसा तरह बा। खराब है दे हम पैसा केहू के रखी ना हाँ। पैसा हम पहले ही दे दी ना यही तरह अमल करियो हम चोर बदमाश ना हई तो के कहला कि तू चोर बदमाश हो बदमाशी कैले हो तो हम देखे थोड़ा गोल बनी जा हाँ तो हो ध्यान जही करी दादी मेरे बिना पैसा देले घुस गेली ना जब इहो जाई ना भीतर से तब समझ में कराए आई जा ना मन बता जा तू जा अच्छा तू हो अरे जा का करतनी हाँ हे दादा बाल बाल बचनी हम जन की फिर आ गल फिर फेंकाना हो गए खाती और केहू रहला का रे अरे हम का बताई हमारी इज्जत बच गई आज ना तो मैं नीलाम हो गई रही तो
का हो बच्चा मैंने तारा लाज नहीं खेला गत लैट्रिन बा एगो अब दो आदमी को ढुका देता तारा कहेला ना कोकरा में आदमी वाला नहीं जा इंतजार कर ई लालची हो गइल बानी एक नंबर के। भाला कहू तो हम रही अगर करो दूसर रही तो हमरा मेहरारू के कहने का देखल रे बाप रे बाप। हाँ तो मेहर भतार दोनों जना तावे में आवत रह जाए एक ही अनाज खात रह जाए यही से जोड़ कर रहता तो लोग के दोनों के चपले रह हमार का दोस्त बा माना कइला के बादो नहीं कस मानत कितना माना करी मुंह से माना तू करते कितना लालची बानी बाबूजी आप? हम लालची बनी काहे नहीं कि मैं ठूस देतनी ठूस ठूस के खात रह जा आ जब चापता ना करेर तब दौड़ लागत पैसा रह जा देतनी जब 20 को फ्री में नहीं खिंजा के हमनी के बैठत। तू तो पहले 20 रुपया देता कैसे 20 रुपया गोइल रहू तो आई जाती हमर जोन गोइल हटावा के तारे ए, चाचा, पैसा हम देनी ही ना हम सोच ना करम हो गई। हाँ, चलो। हम नहीं रुकल तो ठीक। ये धनिया जा। तू टेंशन मत लो 2 दिन के अंदर कर्जा काट के हम सोच बनवाई हम सोच ना भाड़ा पर चलाई हाँ हाँ ठीक है पैसा चलो जा। कमाई रे पगली घर खातिर पहले बनवा दी फिर ओकर बाद में भाड़ा पर चढ़ाई। अपने हगे के ठिकाने नहीं खे भाड़ा पर शौचालय चल हन घबरा जन हइसन रखल बड़ा ना टूटा कबाड़ी हम एकरो से बढ़िया रखब पहले खोल केवाड़ी के बना तो केवाड़ा देखो बा अब पर्दा लगा देले बड़ा ए बुढ़बक कहीं का पर्दा बढ़िया ना बा केवाड़ी भीतर से कुंडी लग जाता वही में बंद होते लगते चिल्लाए एकरा में कुंडी देवे कहिए नहीं खे जे के मनते है आओ जाओ आओ सनम जाओ सनम का है आओ सनम देखो ऐसे कैसे आओ सनम जाओ सनम हम माना करतनी केहू मानत है नहीं खे तो अब हमार का दोष बा तहार दोस्त नहीं खी अब काले जे खूंटा गाड़ब आ दूगो पगाहा रखब आ गोड़वा छान देम ना तो मुड़िया में बांध देम ये ना करब तब झंडा का रख टिकट बनवाला टिकट हाँ ठीक बा टिकट के कौन जरूरत बारे 10-20 रुपया वही में खर्चा हो जाई